पीर महाराज घोड़ा छेड़ का भाई कोल्हू भगत के पास आ गया राणा। जिस टाइम कोल्हू के पास आया, ऐ का कोल्हू नू देख्या, कोल्हू नू सरण सरण हो रही है सारे शरीर मा, हवा सी चल रही है ज्यादा। कोल्हू नू घबराहट होई, एकदम पीर की सवारी कोल्हू भगत नू आएगी अर नगरवासी कोल्हू के धोरै आएगी। ऐ का कहण लगे, डंगरां के पाली, दोबारा डंगरां नू खोल अर मही अपणे जंगल में डंगरां पर डंडा लेकर खड़्या हो जा। कोल्हू कह रहा, पीर महाराज, हे बागड़ के चौहान है, इतनी गांव की पंचायत जुड़ रही है, गलीम जुड़ रही है महाराज, अगर कोई एक एक गद्दा मारण लग्या, मन्नू जान ते मार देंगे। आहा, बागड़ का राणा कहण लग्या, मेरे भगत, ओ मेरे प्यारे भगत, एक काम कर दे क्या भाई, दूबड़े के लंबे लंबे नाल पाड़ का मुट्ठा भर ले, और जितने नाल तेरी मुट्ठी में भी आवां, एक मुट्ठी दूबड़े के नालां की गांव कानी मेल का मार दे। जितने नाल तेरी मुट्ठी में भी आवांगे, उतनी ए काले रंग के नाग ही नाग पैदा कर दूंगा। एक एक जाट जिम्मेदार की लातां मां भाई दो दो काले नाग चंबेड़ दूंगा। मेरे भगत, तेरी हानि नहीं होण देणे का, जा तेरी जीत करा के ल्याऊंगा। राणियो, पीर महाराज की सवारी कोल्हू भगत में आएगी। एक छोकरा झंडा पाड़न चल्या, ओए कोल्हू, जवान सा छोकरा, जाट जिम्मेदारां का कुर्ते की बौलियां चढ़ाए का आया। भाई झंडा पाड़ का तेरा परा गेरूंगा, दोबारा डंगरां पर खड़्या हो जा। कोल्हू भगत ने दूबड़े के नालां की मुट्ठी मेल का मार दी। एक एक जाट जिम्मेदार की लातां में दो दो काले नाग चिंबड़ का सिर नीचा लातां ऊपर कर दी सारे जिम्मेदारां की। आहा, तमाम भगतां माड़ा हाल हो गया सारे नगर का, जैसा हाल भगतां का हुआ। और नाग लत्तां मां ते कुर्ते के कालर मां नू सामने दिखां, एक कड़छियां सी मुंह कानी ठा का देख रहे हैं। जाडे बुखार चढ़ गए। जिस टाइम जाडे बुखार चढ़े, कहण लगे, ले भाई कोल्हू मां तो कोई अजमत जाग गई, अजमत जागी, राड़ा मारां, हे कोल्हू महाराज। या तो कोल्हू जाट का कहां ते, या कोल्हू पाली कहां ते। पीर महाराज की अजमत ते कोल्हू महाराज कहण लगे भाई। ले राणियो, जिस टाइम कहण लगे कोल्हू महाराज, नागां नू रोक ले। पीर महाराज की सवारी ने क्या मांग्या? भाई नागां नू तो रोक ल्यूंगा, कुरली बटोली के जंगल में थे पा मेरी माड़ी बनवाए द्यो। मैं बागड़ का पीर हां पीर, आज सुक्का नहीं जांदा, ना छोड़ का जाऊं बात कच्ची, अपने भगत की जीत करवा का जाऊंगा। राणियो, भगत की जीत किस तरह होवा? भगत के मुंह चढ़ का पीर बोल गया कोल्हू के, भाई यहां मेरी माड़ी बनवाओ, उतरा सावण लगा भादवा, और मेरे भगत गेल बागड़ देस नंगे पैरां आवां, और बागड़ ते एक जोड़ा लेका माड़ी मां लगावां, और सुच्चा एक मखमल का दसाला लेका मेरी तुरबत नू सजावां, फेर छोड़ूं, न्यू नहीं छोड़दा। ले भी गांव वाल्यां ने माड़ी मंजूर कर ली। एक भजन बाबे जी का, भाई, अगस्त सितंबर विच मेले तेरे लगदे, भगत दरां ते तेरे नच नच गजदे। वाह भी वाह, बाबा जी का भजन एक।